सबो संगवारी मन ला सादर सतनाम। संगवारी हो, ये हरे बोड़सड़ा धाम, गुरु बालक दास जी का कर्म भूमि। अब ये हरे संगवारी हो, आप मन देखत हा गुरु गद्दी बोड़सड़ा धाम में। तो संगवारी हो, देखात गुरु गद्दी, ये देख सकथा गुरु बालक दास बाबा जी का, ये परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी, जोड़ा जैतखाम। हम बाबा जी यहाँ के पुजारी है। सतनामी राजा गुरु बालक दास जी, कुड़िया बोड़सड़ा धाम। परम गुरु बाबा बालक दास जी गुरुद्वारा गुरु गद्दी की स्थापना राजगुरु बालक दास द्वारा संपन्न सोमवार दिनांक 22/3/2010। संगवारी हो, इही हरे बोड़सड़ा धाम। बोड़सड़ा धाम के दृश्य संगवारी हो देख सका। बोड़सड़ा धाम के संगवारी हो गुरु गद्दी ए, देख सकथा। हाँ। संगवारी हो, जोड़ा जैतखाम के पास जात हन संगवारी हो। लहर लहर लहरात संगवारी हो, जैतखाम सादा झंडा। देख सकथव संगवारी हो, यहाँ 18 दिसंबर के यहाँ भी संगवारी हो, कर्मभूमि बोड़सरा धाम, गुरु बालक दास जी का जोड़ा जैतखाम। हाँ। ये कुंड बने संगवारी हो, ये कुंड देख सकथव, यहाँ के जल ह मीठा हे संगवारी हो। ये कुंड हरे संगवारी हो, देख सकथव। एला गुरु बालक दास जी, घासीदास जी बना रिहिस संगवारी हो, ये कुंड ला। चढ़ जाऊं? चढ़ जाथे सब, सीढ़ी बने हे। सीढ़ी नहीं बने, ये खट्टी मिठाई है। कहाँ चढ़ गए? ए, दे। बस में चलाने लगे। एक ठन में चढ़ सकत, एक ठन, दू ठन में चढ़ सकत। एक ठन ऊपर में, एक ठन में कूदे के ना, वो चढ़ जा। चलो। एक कनिक भरे वो। इहाँ के भरा। इहाँ के भरा। दूसरा कुंड दिखाथन संगवारी हो, ये दो बने हे बगल में। यहाँ के भी जल मीठा हे संगवारी हो। देख सकथव कुंड ला। मछली है मामा। मछली देखे तो मामा। ये कुंड में है संगवारी हो, देख सकथव। मछली भरा रही था। जा भर, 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 भर। मछली। आप मन ला देखा संगवारी हो, ये हरे बोड़सरा धाम के जोड़ा जैतखाम। हम अभी सवेरे पहुँचे संगवारी हो, देख सकथव बोड़सरा धाम। वीडियो अच्छा लगे तो संगवारी हो तो लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू संगवारी हो। पीछे भी और जैतखाम बने संगवारी हो, चलो हुल दिखाथन। ये कुंड हरे। एती भी बने संगवारी हो, देख सकथव। वहाँ भी गुरु गद्दी बने संगवारी हो, अभी जात हन, वहाँ भी कुंड हवे, दिखाबो। और यहाँ मेला भराथे संगवारी हो, बोड़सरा धाम। ये कुंड के पास ले चलबो संगवारी हो। कुंड मन अभी भरे संगवारी हो, ये ह पूरा भरेच रहिथे 12 महीना। ये कुंड ला देख सकथव संगवारी हो, ये देखो कितना स्वच्छ है संगवारी हो। ये कुंड के पानी मीठा है संगवारी हो। अभी चल पिए जो ना। ये देख सकथव कुंड बने हे। और वही तो पूरा जल ऊपर आ गए संगवारी हो। अरे गुरु गद्दी बने संगवारी हो, देख सकथव ये। एकर छेवे एती हे हवे ना बाबा, दोनों पानी छेवे हवे ना बाबा।